ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। रायपुर म होए गौरा समागम म मुख्यमंत्री ह जम्मो नगरीय निकाय के विकास बर 1000 करोड़ रुपया दे के करिन ऐलान। भारतीय सेना म अग्निवीर भर्ती बर काली ले ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया शुरू होही। अउ सुकमा जिला म तीन झिन इनामी समेत 33 माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। रायपुर म राखे गे नगरीय प्रशासन अउ विकास विभाग के गौरव समागम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कई ठिन महत्वपूर्ण घोषणा करिन। ओमन राज्य के जम्मो नगरीय निकाय के विकास बर करीबन 1000 करोड़ रुपया दे के ऐलान करिन। एमा ले रायपुर नगर निगम ल 100 करोड़ अउ बिलासपुर नगर निगम ल 50 करोड़ रुपया दे जाही। उहें, चुंगी कर ल 26 रुपया ले बढ़ा के 35 रुपया करे के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह कहिन हे कि रायपुर, भिलाई अउ बिलासपुर म शहरी महिला आजीविका केंद्र शुरू करे जाही। युवा मन ल रोजगार देवाय बर रायपुर अउ भिलाई म सॉफ्टवेयर अउ हार्डवेयर सुविधा वाले बीपीओ सेंटर खोले जाही। भिलाई म विश्व स्तरीय सेंट्रल लाइब्रेरी कम रीडिंग जोन विकसित करे जाही। उहें, जम्मो नगर निगम अउ नगर पालिका म अर्बन कॉटेज अउ सर्विस इंडस्ट्रीज पार्क बनाए जाही। मुख्यमंत्री ह कहिन हे कि शहर के बाजार क्षेत्र म सीसीटीवी कैमरा लगाए के संग आधुनिक शौचालय बनाए जाही। उहें, नगर निगम म स्मार्ट हेल्थ कियोस्क स्थापित करे जाही, जिहां मुफत म बीपी, शुगर अउ ब्लड टेस्ट के सुविधा मिलही। मुख्यमंत्री ह रायपुर शहर के जल भराव वाले क्षेत्र म ड्रेनेज सिस्टम बनाए के घोषणा घलो करिन। एखरे संग भूमि विकास नियम के सरलीकरण करे जाही। रायपुर म होए गौरव समागम म प्रदेश भर के नगरीय निकाय मन के जनप्रतिनिधि मन शामिल होइन। ये मौका म श्री बघेल ह सुग्घर काम करइया निकाय मन ल पुरस्कार दीन। राजधानी रायपुर म प्रस्तावित भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के महाधिवेशन के तैयारी जोरदरहा चलत हे। तैयारी के जायजा लेबर पार्टी के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के मौजूदगी म काली रायपुर म स्वागत समिति अउ उप समिति मन के बैठका होइस। बैठका म प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम, राष्ट्रीय कांग्रेस अध्यक्ष के सलाहकार सफल जी, प्रभारी सचिव वामची रेड्डी अउ सप्तगिरी शंकर उल्का समेत आने-आने पदाधिकारी मौजूद रहिन। बैठका म प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह बताइन हे कि महाधिवेशन म कांग्रेस वर्किंग कमेटी के चुनाव घलो होही। उहें, अधिवेशन के आखिरी दिन 26 फरवरी के जनसभा आयोजित करे जाही। स्वागत भाषण म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष ह बताइन हे कि 24 फरवरी ले शुरू होइया ये महाधिवेशन म राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे अउ पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी अउ राहुल गांधी समेत कई झिन बड़का नेता मन शामिल होही। प्रधानमंत्री आवास योजना ऊपर रोक, कानून व्यवस्था, स्वास्थ्य सुविधा जइसन कतकोन मुद्दा ल लेके भारतीय जनता पार्टी के दुर्ग जिला इकाई ह आज विरोध प्रदर्शन करिन। शहर के सिविल लाइन इलाका म पार्टी नेता मन के अगुवई म पदयात्रा निकाले गिस। आंदोलनकारी मन ह विधायक अरुण वोरा के निवास के घेराव करिन अउ विधायक ले मिले के प्रधानमंत्री आवास योजना के तहत फंड जारी करे अउ कानून व्यवस्था म सुधार लाए संबंधी मांग ल लेके चर्चा करिन। भारतीय सेना म अग्निवीर भर्ती बर काली 16 फरवरी ले ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया शुरू होही। ए संबंध म अधिसूचना जारी कर दे गे हे। अधिसूचना भारतीय सेना के वेबसाइट www.joinindianarmy.nic.in म उपलब्ध हे। अग्निवीर के भर्ती जनरल, तकनीकी, क्लर्क, ट्रेड्समैन 10वीं पास अउ ट्रेड्समैन 8वीं पास के पद बर जारी करे गे हे। सेना भर्ती कार्यालय रायपुर म बताए गे हे कि सेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया अवइया 15 मार्च तक चलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुकमा जिला म तीन झिन इनामी समेत 33 माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। ये जम्मो माओवादी मिलिशिया टीम के सदस्य हरय। एमा ले तीन झिन माओवादी मन उपर 1-1 लाख रूपिया के इनाम घोषित रहिस हे। ये माओवादी मन ह किस्टाराम थाना क्षेत्र के टोंडामरका म पुलिस अधीक्षक सुनील शर्मा अउ सीआरपीएफ के डीआईजी सुनीत कुमार राय के आगू आत्मसमर्पण करे हे। समर्पण करइया माओवादी मन ल राज्य शासन के पुनर्वास नीति के फायदा दे जाही। प्रदेश म किसान मन ल प्रधानमंत्री फसल बीमा योजना अउ पुनर्गठित मौसम आधारित फसल बीमा योजना के तहत पॉलिसी दे जावत हे। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह आज रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म किसान मन ल पॉलिसी बांट के मेरी पॉलिसी मेरे हाथ कार्यक्रम के शुभारंभ करिन। एखरे संग आज ले प्रदेश म जिला स्तर म सांसद, विधायक अउ कलेक्टर योजना के तहत बीमित किसान मन ल 2,23,000 ले जादा अउ मौसम आधारित फसल बीमा योजना के तहत करीबन 13,500 किसान मन ल पॉलिसी के वितरण करही। नारायणपुर जिला के अबूझमाड़ क्षेत्र म मसाहती सर्वे होए के बाद एक कोति जिहां स्थानीय गांव वाले मन ल आसानी ले शासकीय योजना के फायदा मिलत हे, उहें दूसर कोति किसान मन ल समर्थन मूल्य म धान बेचे के सुविधा घलो मिलही। अबूझमाड़ म पहिली घांव समर्थन कीमत म धान बेचइया करीबन 720 किसान मन ल 4 करोड़ 22 लाख रूपिया के भुगतान करे गे हे। मसाहती सर्वे नइ होए के सेती पहिली किसान मन ल औने-पौने दाम म बिचौलिया मन ल धान बेचे बर पड़त रहिस हे। नारायणपुर म 110 गांव के मसाहती सर्वे पूरा हो गे हे अउ किसान मन ल मसाहती पट्टा दे गे हे। एखर ले सालों ले काबिज भूमि म खेती किसानी करइया किसान मन ल उंखर जमीन के मालिकाना हक मिले हे। उहें, गांव वाले मन ल राशन, बिजली, पानी, पेंशन समेत जम्मो मूलभूत सुविधा घलो सुग्घर ढंग ले मिलत हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह अपन बस्तर प्रवास के दूसरइया दिन आज जगदलपुर म जिला आयुर्वेद चिकित्सालय अउ शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण करे। ओमन चिकित्सालय म ओपीडी के स्थिति अउ डॉक्टर खूबचंद बघेल स्वास्थ्य सहायता योजना के तहत इलाज के बारे म लोगन ले जानकारी लेके संगे संग चिकित्सा अधिकारी मन ले गोठबात करके अस्पताल म मानव संसाधन बढ़ाए के निर्देश दीन। ए मउका म श्री सिंहदेव ह बालिका दिवस म राखे गे चित्रकला प्रतियोगिता के विजेता मन ल इनाम दीन। गर्मी के मौसम म जंगल ल आगी ले बचाए बर वन विभाग ह रायपुर कंट्रोल रूम बनाए हे, जेखर टोल फ्री नंबर आय 1800 233 7000 म कोनो भी मनखे आगी ले जुड़े घटना के सूचना दे सकत हे। रायपुर जिला के राजस्व प्रकरण, नामांतरण, खाता विभाजन, सीमांकन, व्यपवर्तन, किसान किताब, जाति प्रमाण पत्र, आय प्रमाण पत्र, निवास प्रमाण पत्र अउ आने-आने राजस्व ले जुड़े प्रकरण के निराकरण बर तहसील कार्यालय म राजस्व शिविर लगाए जात हे। इही कड़ी म काली 16 फरवरी के धरसींवा अउ 23 फरवरी के आरंग म शिविर लगाए जाही। जगदलपुर के चित्रकूट जलप्रपात के तट म काली ले तीन दिन के चित्रकूट महोत्सव शुरू हो गे हे। कार्यक्रम म उद्योग मंत्री कवासी लखमा ह कहिन हे कि चित्रकूट अउ बस्तर एक दूसर के पर्याय बन गे हे अउ ये महोत्सव बस्तर के जनजातीय संस्कृति ला विश्व पटल म पहुंचाए के एक सुग्घर मउका आय। उहें, सांसद दीपक बैज ह कहिन हे कि चित्रकूट महोत्सव बस्तर म सांस्कृतिक कार्यक्रम के संग खेलकूद स्पर्धा घलो आयोजित करे जाही। एमा पूरा संभाग के प्रतिभागी शामिल होही। ओमन कहिन हे कि बस्तर म पर्यटन के विकास के उद्देश्य स्थानीय युवा मन ल जादा ले जादा रोजगार देवाना हे। महोत्सव के पहिली दिन काली बस्तर के आने-आने क्षेत्र ले आए नर्तक दल मन ह पारंपरिक लोक नृत्य प्रस्तुत करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। रायपुर म होए गौरा समागम म मुख्यमंत्री ह जम्मो नगरीय निकाय के विकास बर 1000 करोड़ रुपया दे के करिन ऐलान। भारतीय सेना म अग्निवीर भर्ती बर काली ले ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया शुरू होही। अउ सुकमा जिला म तीन झिन इनामी समेत 33 माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।